मिर्जापुर रेलवे स्टेशन पर ब्रह्मपुत्र एक्सप्रेस से संदिग्ध बांग्लादेशी धराई। नमस्कार दोस्तों, मिर्जापुर रेलवे स्टेशन पर शनिवार रात सुरक्षा जांच के दौरान बड़ा मामला सामने आयल बा। आरपीएफ और जीआरपी के टीम ब्रह्मपुत्र एक्सप्रेस में संदिग्ध हालत में एक बांग्लादेशी युवक के पकड़ लिए। युवक के पहचान मोहम्मद रियाज उम्र 22 साल के रूप में बताई जा रहल बा। आपसे हम बता दी कि ट्रेन मिर्जापुर स्टेशन पर पहुंचल तब गश्त कर रहल पुलिस टीम के नजर युवक पर पड़ गई। पूछताछ में युवक के पास यात्रा टिकट न रही। जांच बढ़ल तो उनके पास बांग्लादेशी नागरिकता से जुड़ल पहचान पत्र मिलल। उसके बाद पुलिस के शक और गहरा हो गई। सबसे चौंका देने वाली बात तो ईबा मोर भैया कि भारत में अवैध तरीके से सीमा पार करके घुसला के बाद बताइले मामला सामने आई तो IBLIU समेत खुफिया एजेंसी के टीम भी पूछताछ खातिर पहुंच गई। अब देखिए भैया आगे का प्रक्रिया का बा। पुलिस के मुताबिक युवक जम्मू कश्मीर के पुलवामा में कबाड़ के काम करे के बाद बता रहा बा। अब पुलिस युवक के भारत में घुसला यात्रा के मकसद और ओकरा संपर्क के बारे में जांच पड़ताल कर रहल बा। फिलहाल मामला गंभीर बा, सुरक्षा जांच के दायरे में बा और युवक के खिलाफ अवैध तरीके से भारत में प्रवेश के आरोप से कार्रवाई शुरू हो गई बा। आपसे हम बता दी कि मिर्जापुर रेलवे स्टेशन पर ब्रह्मपुत्र एक्सप्रेस में संदिग्ध युवक के गिरफ्तारी के बाद सुरक्षा व्यवस्था पर उठ रहल बा बड़ा सवाल। आखिर बिना अवैध दस्तावेज के युवक देश में पहुंचल कैसे? अब जांच में कई राज खुल सकेला। बहुत बहुत धन्यवाद।